नमस्कार, जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, टूरा रिक्शा वाला यानी छॉलीवुड सुपरस्टार प्रकाश अवस्थी के धमाकेदार अउ मया के सुग्घर पारिवारिक फिल्म अवइया हे। तो संगवारी हो, मेहा बात करत हों मया 3। मया अउ मया 2 ला छत्तीसगढ़ के जम्मो दर्शक मन ह भक्कम मया अउ दुलार अउ प्यार दिस हे। यही वजह हे कि अब प्रकाश अवस्थी ह तीसरा यानी मया 3 जल्द लाने वाला हे। छॉलीवुड सुपरस्टार प्रकाश अवस्थी के अवइया नवा फिल्म मया 3 के शुभ मुहूर्त 10 अप्रैल को रखे गे रिहिस हे। मया अउ मया 2 के दुनों म प्रकाश अवस्थी ह हीरो रहिस हे। अब मया 3 के कहानी म प्रकाश अवस्थी अउ नितिन ग्वाला के आगू पीछू घूमही। संगवारी हो, अब बात कर लेथन मया 3 के हीरोइन कोन होही। प्रकाश अवस्थी के अवइया नवा फिल्म मया 3 के हीरोइन कोन होही, एला जान के आप मन भी गदगद हो जाहू। ये फिल्म म प्रकाश अवस्थी के हीरोइन लिप्सा मिश्रा हे। त याद होगे होही संगवारी हो, लिप्सा मिश्रा के पहली फिल्म अभी पर्दा म धमाल मचाथे। मार डारे मया म अनुज शर्मा के संग नजर आहे। अब मया 3 म प्रकाश अवस्थी के संग मया करत हुए दिखाई देही। तो संगवारी हो, ये पिक्चर ल भी आप मन भक्कम मया प्यार देहू अउ ये पिक्चर के जम्मो अपडेट मेहा अपन संगवारी चैनल के माध्यम से आप मन ला मैं देत रहूँ। तो संगवारी हो, मोर वीडियो आप मन ला कैसे लगिस हे, मोला कमेंट करके ज़रूर बताहू। अउ हाँ संगवारी हो, अगर आप मोर चैनल में नया आए हो तो चैनल ला ज़रूर सब्सक्राइब करू। अभी बर अतनेच, मोला दो विदा। जय जोहार, जय छत्तीसगढ़।